नहीं तोड़ा है। ये सरकार से सवाल करिस हे। अब पूरा प्रदेश भर में, देश भर में जगह जगह एफआईआर। हमन ज्ञापन देथन ओकर राजद्रोह के मुकदमा दर्ज करो कहात हे। ये मन लन फन बकत हे हमरे छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ में। नहीं, मैं चल, हमन आबो लेकिन सर। हाँ, हाँ, एक रिसीव बनाया क्या? रिसीव हवा नहीं मेरे ना आ जाओ। ठीक है, करो। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मोर नाम सोनू साहू हे और मैं रायपुर ग्रामीण जिला के उपाध्यक्ष हरव जोहार छत्तीसगढ़ पार्टी के। आप मन देखत अभी सोशल मीडिया में कि बाहर प्रदेश के आए आदमी मन ह 3 करोड़ छत्तीसगढ़िया मन ला फुहर फुहर के गारी देवत हे, हमर पुरखा मन ला गारी देवत हे, हमर छत्तीसगढ़ महतारी ला गारी देवत हे। तो आज देखत हो कि हम ओकर खिलाफ एफआईआर कराए बर हमन थाना आए हन। तो छत्तीसगढ़िया मन ह कुछ बोलथे त फट ले ओकर ऊपर एफआईआर होवत हे, अउ आज बाहरी प्रांत के आदमी मन बोलत हे त ओकर खिलाफ एफआईआर नहीं होहे। तो हमन यही एफआईआर कराए बर अउ शासन प्रशासन चेताए बर आन, अगर एफआईआर नहीं होही तो पूरा छत्तीसगढ़ में उग्र आंदोलन करे जाही, जेकर जवाबदारी शासन प्रशासन के रही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मोर नाम सुमित ध्रुव हवे, सिरजी के रहइया हंव अउ मैं ह जिला मीडिया प्रभारी हंव जोहार छत्तीसगढ़ पार्टी रायपुर ग्रामीण के। अउ आज हमन थाना आए हन, सब झन जुर मिल के सेनानी आए हन। मामला ये है कि अभी आप मन देखत हो लगातार सोशल मीडिया के माध्यम से छत्तीसगढ़ अस्मिता ऊपर कैसे वार करे जाथे, प्रहार करे जाथे। अउ हमर पुरखा हे, अउ हमर छत्तीसगढ़ महतारी, ओमन ला अनर्गल जो मुंह में आवत हे बोल दे जाथे। अउ दोहरा चरित्र आप मन देख सकत हो, जो बाहरी व्यक्ति आए तिकर मन के, अउ ओमन अपन आप ला छत्तीसगढ़िया कहिथे, अउ छत्तीसगढ़िया व्यक्ति ह कभी ये सब चीज के इस्तेमाल नहीं करे, कोकरो भी पुरखा का अपमान नहीं करे। लेकिन आप मन देख सकत हो अपन दोहरा चरित्र कैसे दिखावा सोशल मीडिया के माध्यम से। अउ ये सत्ता शासन प्रशासन तको काबर मौन है, जब कोई भी छत्तीसगढ़िया आदमी है एक ठो पर्स तको चोरी कर ले रही तो तुरंत लेके ओलिया देथे थाना में, लेकिन अतना सब चीज होए के बावजूद 8 दिन 10 दिन हो गए, प्रक्रिया चलते चल, लगातार चलते चल, लेकिन एकर ऊपर कोई कार्रवाई नहीं होवत हे। आज ये आवेदन के माध्यम से, ज्ञापन के माध्यम से शासन प्रशासन में चेतावनी देना चाहत हूँ कि एमा जल्द से जल्द कार्रवाई करे जाए, एमा गिरफ्तारी करे जाए, नहीं ते छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी प्रदेश व्यापी एकर आंदोलन करी, जेकर संपूर्ण जवाबदारी शासन प्रशासन की रही। जोहार छत्तीसगढ़।